माए, आ जा देखां बारणे नै। अरे के सै? बेरा कोनी भाई, ये पुराणे कबाड़ नै क्यां तै ठा री है? पुराणे कबाड़ नै ज्यां तै ठा री हूँ भाई। ब्याह में मखा किमे वो हो जाएगा, दिया जाएगा यो, बर्तनां में रल जाएंगे किमे। ले बोल। हूँ का क्या मतलब होया? यो कबाड़ बेच के छोरी नै ब्याहवैगी, न्यू बता दे। अरे, पीतल के कासण भी टूट रहे सैं, वे भी दिए जाएंगे। इब तो बदलवाए जाएंगे ब्याह में भाई। इब मैं शहर में जाऊँ हूँ, वो सामान के ल्याणा सै, वो बता मन्नै तू, सारी बातां छोड़। भाई रीना नै पूछ, मैं के रसोई में बड़ूं सूं? एक बात बता माँ, ब्याह का सामान मेरी भाभी बतावैगी, हैं? ब्याह का सामान के होया? छोरी खातर किमे ल्याणा सै के, किमे आगल्यां खातर ल्याणा हो? भाई ल्याणा सै, सुनार कै जागा? हाँ तो जाणा तो पड़ेगा, ब्याह सै। छोरी की एक जोड़ी तो बाले करवाणी सै। हाँ, एक जोड़ी बाले होगे। पजेब। पजेब। चुटकी। अर एक छोटी मोटी भाई पतली सी चैन भी हो जाएगी। एक बात बता, तू छोरी छोरी का करण लाग री? वो बटेऊ का भी किमे बनवाणा होगा। अरे तो फेर छोरी की तो पूरी हो जाण दे, चाहिए तो होगी बटेऊ की भी गुट्ठी भाई। फेर और कुणबे नै क्यूँ छोड़ो हो? सासू भी होगी, सुसरा भी होगा, देवर जेठ भी होंगे, सबकी घड़वा दो टोह में। बेटी ब्योंत पे बनवाई जा करै, इतना के ब्योंत सै? तो ब्योंत तो इतना भी कोन्या जितनी तमनै गिणवा दी। ठीक सै, जब तो तम न्यू कहो थे ब्याह में किमे खर्चा ए कोना लागै, इब छोरी की भी चैन, छोरी के भी कानां के, बटेऊ की भी गुट्ठी, हैं? कितना होगा रुपया? तो कानां की तो होया ए करै बेटी, के नंगी बुच्ची घालां? हाँ तो घाल दो आर्टिफिशियल, भतेरे 10-10 20-20 रुपया के चल रहे हैं। भाभी, किसी बात करण लाग री है? एक तो देख उनका यो बरात आला खर्चा ही मिट गया, क्यों छोरी नै गोद में ले जांगे? अर न्यू सुक्के धक्के थोड़ी मारे जां छोरी के। अर फेर दो दो भाई रहे बेबे, अर बाप रह्या। के के कमावैं हैं दो दो भाई, अर दूसरे कानी तो देखण की जरूरत ए कोन्या। दूसरे कै लुगाई भी अर काल नै बाळक भी होंगे, म्हारे पै म्हारा ही खर्चा कोनी पाटता, दो दो भाई। तो तन्नै कोनी कहंदे बेटी, हम जीवां सां इबे। हाँ तो कितना करोगे तम, जियो तो 2-2.5 हजार रुपये पूली मिलै तमनै ये पिलसण की, तू न्यू सोचै के इनमें टूम घड़वा लेगी तू, हैं? तो भाभी कोई ना कोई मैं भी धंधे लाग जांगा, इसी बात कोनी। कद लागेगा? म्हारे टुकड़े में पड़न लाग रह्या तू इब ताईं। कोया ना कोया, फेर न्यू करो, जब यो लाग जा ना काम धंधा, जब ब्याह लियो छोरी नै, इतने घरां बैठी रहण दो। देख किसी बात करण लाग री सै। जमा ए बावली बात करै भाभी, मेरे तै बड्डी सै, प्रदीप तै छोटी है, ब्याहणी तो पड़ेगी। क्यां तै ब्याहणी पड़ेगी? ब्याहण खातर रुपये चाहिए, हैं? तम तो आंगली पकड़ के पोंचा पकड़ण आला काम कर रहे हो। तो रुपये आवैंगे। शुरू में जब रिश्ता पक्का करया, जब के कही थी, ओहो बेटी, बहुत बढ़िया आदमी थे आगे, बहुत काम में हैं, अगले न्यू कहैं, हम तो धोरे तै पहरा के ओढ़ा के नै ले जावांगे, हमनै नी चाहिए किमे भी। इब टूम कड़ै तै आगी पर माँ। बेबे, दिमाग खराब तो करै ना नै, तू तेरे धणी नै काबू में कर ले, उस पर ना लेवां अठन्नी भी। एक ब्याह का काम सै, देख महाभारत कर राखी तमनै, हद होगी भाई। भाई, सारी बातां नै छोड़, वो पीले चावल कर राखे सै, तेरे चाचा आलियां नै अर तेरे ताऊ आलियां नै दे आइए भाई। आवैं तो ले आइए अर ना पीले चावल दे आइए। मैं तो माँ किराया दे आऊंगा उन ताईं, ठीक सै, हाँ तो बहुत अच्छी बात सै, पल्ले के पीसे दे आऊंगा अर आ जाएंगी। डट जा। और बड़ेगा यो आँख भाभी में। थारे भी गाम जांगा। कोई जरूरत ना है, जागा म्हारे गाम में, जणू घणे किल्ले में टेंट लगावेंगे, बुलावेंगे म्हारे घरक्यां नै, कड़ै बैठाओगे? अरे ना, सोण सामण बेटी दांदां नहीं गेरया करैं सैं, जगह जगह कुएं खोदैं सैं। मैं न्यू कहूँ, सुथरी ढाल छोरी गेड़ियां मार जौण सी बात इब तन्नै कही है ना, इन बातां पर रहिए। मेरे लोग नै ना टोक दिए रुपया खातर। कोनी टोकां। अर कदे न्यू सोचो तम कर्जा ठाओगे ब्याह खातर, अर कर्जा मेरा लोग पाड़ेगा, मैं नहीं फुट्टी कौड़ी भी देण दूंगी। ए तू कलेश ना कर। हाँ। बेबे, तू तेरे लोग नै करड़ा कर ले लाडो, देखी जागी म्हारे गेल किमे बणेगी वा, और किसे कै आगै हाथ पैर जोड़ांगे। इब नहीं हो भाई प्रदीप, तू तो यो घर आला संभाल लेगा, बड्डा सै, अर मैं जा आऊंगा, बुआ कै भी जाणा है अर उन छोरियां कै भी जाणा है। हाँ तो कोई दिक्कत कोनी भाई, दाऊं कह आइए सारयां नै। कह आऊंगा मैं, अर पल्ले के पीसे दे आऊंगा, अर भाड़े के पीसे दे आऊंगा, अर जो सी सत्या होगी तो ले भी आऊंगा भाई। हाँ, या बात भी है, न्यू के कादी तो चलो। ठीक है, ये माँ न्यू कहती भाई, अक बटेऊ की भी गुट्ठी करवा द्यां। मैं कहा भाई माँ ठीक है, कोई दिक्कत ना है। ये देख बरात का खर्चा मिट गया, अगले बोले गोद पे ले जावांगे हम तो। टूम छल्ली तो बनवाणी ही पड़ेंगी। हाँ तो माँ न्यू कह है भाई, तीन टूम तो सोना की हो जाएंगी और किमे चांदी की हो जाएंगी, तो ठीक हो जाएगा। और सुनार कै जाणा पड़ेगा। ठीक है प्रदीप, हाँ? पीसे तो ले जा। ना, पैसे सैं भाई। हैं? सैं पीसे मेरे धोरै। सैं? ले जा, जा। मन्नै बेरा था, कुत्ते की दुम कदे सीधी कोनी होया करती। मन्नै बेरा था तेरे धोरै जावैगा, रुपये मांगण खातर जावैगा। जब मैं 2 मिनट और लेट हो जाऊँ ना, यो गपैया लेके जावै तेरे धोरै। अरे भली लुगाई, अरे किमे तो शर्मा ले रै, घर में तो ब्याह का माहौल सै, अर तू खामखाई का तांडव रचण लाग रही है, के ज्ञान करेगी? तो यो एकली खातर रचण लाग रही हूँ, तेरा फायदा कोन्या। हैं? घसड़ घसड़ गोज में तै रपिये काढ के नै देगा, किसका नुकसान सै? हाँ, तो फिर रुपये तो मन्ने देणे पड़ेंगे काढ के ना। क्यों देणे पड़ेंगे? तेरी माँ ने चौड़ी छाती करके या बात कही है, छोरी के भी माँ बाप जीवै हैं, छोटा भाई जीवै है, ये ब्याह देंगे फिर? अरे कमाल की बात करण लाग रही है, एक घर में रहण लाग रे, म्हारी भाण का ब्याह सै, हम खर्चा नहीं करांगे तो और कुण करेगा भाई? तू करेगा खर्चा? काल ताईं खर्चे की बात तो कोनी थी, नू बात थी अक अगले सूट पहरा के नै ले जांगे। यार वो तो लेके जांगे, लेकिन थोड़ा बहुत तो हमने भी करना पड़ेगा। अक न्यू है मतलब वो आ जावां और म्हाम ए न्यूके नू बैठे पा जावां, फिर ठीक रहेगा? सोने के भाग का बेरा है तने? तने बेरा के के कहवै थी तेरी माँ? एक तो गुट्ठी बटेऊ की भी होणी चाहिए, हैं? छोटी मोटी चैन भी होणी चाहिए छोरी की, छोरी के कानां के भी होणे चाहिए, अर चांदी रहेगी वे न्यारी। के बात है? हाँ, तो फिर यार टूम तो करवाणी पड़ेगी, इसका मतलब गोद में जाए तो छोरी नू कितने कमावे तू? कितने कमांदे और चन्ना कमांदे, हम अपनी छोरी का तो कराएंगे। टाटा बिरला की कंपनी में लग रहा है, हैं? कमाल हो गया भाई। अपनी छोरी का तो कराएंगे, अपनी छोरी का करिए तो मेरा हो जा। हाँ तो इका करण की जरूरत ना है कि माँ बाप बैठे हैं। हाँ तो यार पैदा हो जाण दे, फिर उसने पढ़ावां लिखावांगे, पालांगे, वा ब्याहण जोगी होगी, सारे काम बन जाएंगे। तो कोई बात कोनी, उसती जोड़ांगे। कल नै छोरा हो चाहे छोरी हो, हमने दिहाड़ के देणी है या, हैं? बैठे के माँ बाप करेंगे आप? यार वक्त का किसे कोनी बेरा। मन्ने बेरा बखत का, बखत बहुत माड़ा चल रहा है, आगे माड़ा ही आवेगा। बिना रुपये किसी की कोई वैल्यू नहीं है, और रुपया ही पता जोड़ांगे ना, जब भविष्य में काम आओगा। ठीक सै? नहीं आओ काम है, किमे न किमे तो करना है, वो जाके आओगा तो टूम खातर फोन कर दे, एक आधी लिया होगा आज, एक आधी एक दो दिन। हाँ, लिया होगा फिर वो। रुपये रुपये देने की ना सोचिए, जब मन्ने नू बेरा लग गया ना कल नै, रुपये तेरे धोरै तै गए हैं, वा रैली लिकड़ेगी जोन सी नहीं होंदी। पहले बताऊं, देख लिए के करे घर के नहीं। देखा है ना, यो रुपये देगा जब इनका ब्याह होगा। देखा, सही कही किसे भला माणस नै, चांदड़ी उलाद अर त्योहार नै रूसै, या वा निर्भाग लुगाई सै। घर में तो खुशी का माहौल है, अर या मातम मचाण की सोचै है। न्यू चाहो है तो साला न्यारा बैठा रहेगा, यहाँ आप करी जाएंगे। दाऊं गाम में मेरे मुंह में गोबर दुआई दिए, कहूंगे तड़कै तेरा ब्याह करया था जी, के खर्चा कोनी लाया इननै, ये छोरी का ब्याह है, गदर दिन न्यारा हो गया कैसे। रांड नै अक्कल तो सै कोनी। कोई बात कोनी, भौंकण दे इसने तो, इसकी कौन मानना है। माँ, क्यां तै खामखा खर्चा करण लाग रहे हो? कौन पहरे है आजकल सोने की टूम? बेरा बेटी मन्ने, आजकल कोई कोनी पहरे। फिर शुरू में तो कानां में होणी चाहिए। के कहेंगे, ए, इसके बाप ने किम्मे भी टूम ना घाल राखी। कोई किम्मे ना कहवै माँ, अर सोना की पहर के थोड़ी ना जाऊंगी, वो तो पूरी ज्वेलरी पहर के जाई जागी। अर फिर मन्ने शौक भी कोन्या माँ। हाँ, फिर वो तो जिद्दे किराए की हो सै, आंधी उल्टी लियावेगी अर अगले की सौंप देगी, फिर के पहरेगी बेबे इन कानां में? के जरूरी है माँ, अगले सब नाट रहे हैं, अब कुछ ना चाहिए, खामखा घर में कलेश करण लाग रहे। न्यू तो नाट्या ही करें, अर फिर छोटी मोटी टूम का तो बेटी हो ए सै फर्ज, न्यू थोड़ा ही नहीं है कि एड्डी चोटी ते ही लादण लाग रहे हैं तने। छोड़ सारी बातां ने, मैं न्यू कहूँ सूं, अपनी तैयारी व्यारी पर ध्यान दे ले। ये फालतू बातां पर ध्यान देने की कोई जरूरत कोनी। तेरे माँ बाप बैठे सैं इब्बे। माँ, तम तो बैठे हो, पर तन्ने देख्या कोन्या भाभी किस तरीके का रवैया करण लाग रही है। अच्छा थोड़ी लागे मेरी वजह ते घर में कलेश होवे। बेटी, बाण आले की बाण ना जाया करे, तेरा के ले सै, भोंकी जागी। अरे एक बार सूट ठा लिए, पहर के देख लिए, फिटिंग फाटिंग किसी सै, ना ऐन टाइम पे देखेगी, फिर ना तो वो ठीक होंगे ना बात। अरे कोई मेहंदी मुंदी आली कर ले, किसी ने करेगी, खड़े पां कोई ना मिलेगी। वो तो मेरे काका आली छोरी ला देगी माँ। तो वो तो काका आली लगा देगी, जो पार्लर खातर भी तो जाओगी। ना, घणा सा खर्चा ना करती माँ, कालू की बहू पर करवा आऊंगी, या थोड़ी में निपटा देगी। देख किसी बात करण लाग रही है, ब्याह बार बार ना होते बेटी, अपने शौक पूरे कर। कोई बात कोनी माँ, ये किमे शौक होना है, या तो ब्याह निमट जा बस सुथरे ढाल, मैं तो न्यू चाहूँ। बस ऐन ले, सारी बात है इसी दिमाग में ले ही बैठी रह, भाभी न्यू बोला, भाभी न्यू बोला, भाभी तो इसी इसी सै, बेरा भी ना पाटण दे न्यू, अक कड़ै नणद की तैयारी हुई, एक या मार ली सै, 24 घंटे माथा त्योड़ी पड़ी रहोगी, किसे टाइम देख लो, उसे टाइम भरे घड़े की ढाल छिलकदी पाओगी। कोई बात कोनी माँ, थारी तो फिर भी बहू सै, अर इसे के गेल्या जिंदगी जीनी है थमने तो। मानू बेटी, म्हारी बहू सै, अर म्हारी पार इसे के धोरै पड़ेगी, फिर न्यू भी ना होया करे सै, देख्या भी करे सै किमे। हाँ, ये तो हम सां, अशोक सै, जे मन्ने न्यू कह दी, "बेबे, तेरे खसम पै अठन्नी ना लेऊं मैं," तो तू क्यों बोलण लाग रही है इतनी? फिर भी ना मानती। कोई बात कोनी, मैं न्यू कहती चाल फिर वे सूट ठा ल्यावां, गेल्या चाल। तो मैं गेल्या के करूं बेटी, ब्याह का घर सै, किमे संगू आऊंगी, टूट फूट सै वा काढ के गेरूंगी एक पासै, अर बर्तन करणे सै, दिखा बाजार में गेड़ा लगे तो बाजार में भी जाके आवांगी। फिर मैं ठा ल्याऊं। हाँ, तो जाया, अर ओड़े पहर के देख आइए बेटी, अच्छा? ठीक। हाँ, अर घणी सी सोच ना करिए, छोरी सुखा दी जमा, के कर, 24 घंटे कलेश सै, छोरी भी के करे। बाबू। वे आज अपनी बात तै फेरण लाग रहे हैं, न्यू कुकर पैर पड़ जाएगी। उन तै बात करो ना, जिद रिश्ता करया उस टाइम पर तम न्यू कहो थे कि हम तो गोद में लेके जावांगे, इब उन्हें खड़्या खाणा चाहिए है, 200 बराती आवैंगे, कुकर काम चलैगा यो? बेटा, सोची तो मैं भी न्यू ही थी कि ढंग का रिश्ता मिल रह्या सै। शुरू में तो न्यू ही कहे थे, देसी हिसाब तै चाहे गोद में ले जाओ अर चाहे न्यू ले जाओ, ये खड़्या खाणा मांगै सैं। तो बेटा, न्यू ही सोचा हाँ, अपनी छोरी का ढंग तै बस जा, सुथरा रिश्ता मिल रह्या है, एक बार खर्चा लागणा, लाग जाएगा। के हो गया इब? बे माँ, अगले न्यू कह 200 बराती लेके आवां, खड़्या खाणा चाहिए। इब के आ गया भाई उनके पैर तले? तो ये मन्ने के बेरा, बाबू तै बात कर तू, बाबू धोरै फोन आया है। तो इसमें बाबू के करे, मेरी बात सुन, इसे इसे रिश्ते बार बार कोनी मिल्या करें सैं। ठीक सै, छोरी का सुथरी ढाल बस जाएगा, एक बार खर्चा लगाणा बेटा, कोई बात कोनी, और कड़ै तै किमे ठा ल्यांगे और थोड़ा कर्जा हो जाएगा। के बात होगी? न्यू बता दे ना मन्ने। सारा तो गाम में पीले चावल कर दिए, पूर दिए। आज ये फलाणी तू भी, राजी दिखड़ी तू भी। के मतलब होया बता? ये तो फिर 500 आदमी का खाणा हो गया। कह दी तो वो तो 600 आ जाएंगे। फिर के बात होगी, आ जाएंगे। के बार बार खर्चा लगाणा सै? शुरू में मांग होण लागी ना तो सारी उम्र मांगे चालेगी। तो और के, ये तड़कै फिर छोरी नै भी न्यू कहंगे कि ये फलाणी चीज ल्या तू। बस। थारी तो उल्टी बुद्धि चालै सै, आगे तै आगे दिमाग लगाई जा सै। के बेरा अगले की सौ प्रॉब्लम हो, न्यू सोचै है भाई किस किस कै चढ़ रहे सां, किस किस कै जा रहे सां, अगला उननै ल्यांदा हो, ये कोई बात सै के थारी? इसे ब्याह में इकट्ठा होगा के उसका? तब माँ कोई बात कोनी फिर वे, कहूँ हाँ तो अगले कोई बात कोनी, कह दे बाबू फिर। ठीक सै, तू घणे चौधर में पैर ना मारे कर, मैं आप देख लूंगा, इब बैठा हूँ मैं। मैं तो बोलण की टाल कर दूंगी, इतने पैसे आवैंगे कित तै? पैसे कड़े तै आवैंगे, उस बात की तन्नै के चिंता सै, मैं आप ले आऊंगा। मैं भी उस तै बात करूंगा रविंद्र तै, दे दूंगा उसके साल 6 महीने में। लाख 2 लाख का सहारा तो लावेगा वो भी। रहण दे, आप कर लेगा तेरा बाबू। जब उसनै बेरा पाट गया ना, तो अड़ै रांधण खाण मचा देगी। तो माँ बेरा पाटी जाण दे फिर, बेरा क्या पा, चोरी थोड़ी करां हाँ, भाण का ब्याह करां हाँ, रुपये तो लगाणे पड़ेंगे। इब एकला बाबू किस किस पै ल्यावैगा जाके नै? मैं आप ले आऊंगा, तू घणे चौधर के फार्म ना भर, तू तेरा काम सै ना वो संभाली जा बस। बाबू दाऊं लिखे तम करवा लिए, कदे अड़ै 4 लाख रुपये ल्याओ और अगला 8 लिखे पावै, कदे भी कोनी पाटेंगे। हाँ, या बात तो ठीक कहण लाग रहा प्रदीप। आजकल ना जबान ना रह रही। मेरे तो न्यू ही धोले आ गए, मैं तो पागल सूं। तन्ने तो राह की कहंदे आणी है ना, चोटी में बुड़का भरण भाजै सब किमे। या कौन सी राह की बात है? मैं पागल सूं के भाई, ल्याऊंगा इतने, लिखवाऊंगा इतने? थारे टेम आले आदमी और थे, आजकल आली न्यारी चांदी उठ रही सै, उनका कोई पैत सिराणा कोनी। तो नई चांदी कन पीसे को ल्याऊं मैं, पुराणी उठ बैठ सै ना, उड़ै तै ही ल्याऊंगा। कोई ना देवै, बेरा आजकल अटैक के मरीज सैं, के बेरा कोड पर ऊपर नै पैर कर जाएंगे। सारे बालकां के हाथ में चौधर आ रही सै, गए वो बखत के लड़े। तू इब न्यू करे, तू ब्याह आले और काम संभाल ले, अन पीसां चक्कर में रहण दे पड़न दे। मैं नहीं बोलूं तन्नै आगे, कर ली। ठीक रहेगी। मैं तो बात नहीं होंदी के आऊंगी, लुगाइयां नै कह के आऊंगी, के ले जाणा सै अर के ना, उस तै बात कर आऊं तेरे आली चाची तै जाके। कह रहा, तेरा हाथ खुला सै, तू जितना खर्चा करना चाहो कर ले, चिंता ना कर, मैं बैठा इतना। ये अपणा आप नै न्यू सोचैं सैं, हमनै जाम की बाड़ में बड़गी, म्हारी तो कोई वैल्यू ही कोन जाणै, हमनै पीसे ही कोन मिलैं। या तो अच्छी बात ना लागी जी आपके घरक्यां की। देखो जी, बड़े हैं घर के, उनने जो फैसला ले लिया, उनका तो आपां नै मान राखणा पड़ेगा। ये बादशाह बुरा का तो मैं के बताऊं। तो मान तो राखणा पड़ेगा। जब तो आप न्यू कहो थे कि 1 रुपये का रिश्ता है जी, अर इब थम दहेज मांगण लाग रहे हो। दहेज मांगां हाँ? ये दहेज वाली बात कड़ तै ल्याए जी, हम तो दहेज कोन्या मांगते। तो कहण तै लाग रहे। बात ना करो फोन पे। ना, ना जी, हमने दहेज देखो किम्मे कोन्या चाहिए। जो दे रहे हैं वो अपनी बेटी ने दे रहे हैं। ये जो भी आप लेके आओगे पूरा गाम राम देखेगा। हम न्यू तो है ही ना भाई, तला या तला के मांग रहे हैं और ना हम डिमांड कर रहे, पर जो भी लेके आओगे वो सुथरा लगेगा, पूरा गाम देखेगा कि हाँ भाई, दो भाई थे, उनने अपनी बेबे का सुथरी ढाल तै ब्याह करया है, सारा सामान दिया है। तो मेरे भाई, ये तो ना तो मेरे भाई का इतना ब्योंत जी अर ना मेरे बाबू का, कित तै करेंगे ये? देखो जी, दो दो भाई हैं आपके, और एक बाप रहा, सारे काम करण लाग रे, के अपणी बेबे ने सुथरी ढाल तै विदा भी कोनी कर सकते वे? सुथरी ढाल तै विदा करण का मतलब न्यू तो कोन्या अक कर्जा ठा के करेंगे ये। इब थम 200 आदमियां की तो बरात लेके आण की कहण लाग रहे हो, जब आप न्यू कहो थे गोद में करांगे। देखो जी, हमने भी सोची थी कि गोद में कर द्यां हाँ, पर हमारा भाईचारा इतना बड़ा है, एक किसका मुंह भूंडा कर द्यां। घर का मैं, पूरा परिवार में मैं एक ही हूँ। इब घर क्यां ने मिलके ने फैसला ले लिया कि चलो भाई, किसे का मुंह भूंडा कोनी होगा, अर एक के ब्याह है, तो ये बाणा तो अच्छे तरीके से निभावांगे। हाँ, तो फिर रिसेप्शन कर लो। हाँ, तो मैं वही तो बता रहा हूँ ना, ये सारे के सारे यार दोस्त हैं, वे घर नै आके नै जिक्रा करण लागे, "बरात में चालांगे, बरात में चालांगे।" माँ होर नै भी, बाबू होर नै भी शर्म आई ये बात कहंदे नै कि भाई किसे नै लेके कोन्या जावां, क्योंकि नाट्या जा है जी। तो फिर हमने सोची कि चलो प्रोग्राम कर ए द्यां। हाँ। चलो, ठीक है जी। ठीक है जी, देखो बुरा मानने की कोई बात ना है इसमें। के रासा है यो? के 200 आदमी और के दान दहेज? भाभी, मेरे सासरिया का फोन आया है, वे नू कहें थोड़ी बड्डी बरात लेके आवांगे। थोड़ी बड्डी? हैं? गोद पर तो पांच चार आदमी आवेंगे और ले जाएंगे। 200 आदमियों का मतलब भी जाणै है तू? तो भाभी, मैं तो बात करूं थी, ये अगले ना मानते तो इसमें मेरी के गलती है? तेरी के गलती है? गलती तेरी या है, तू इस घर में पैदा हुई, ठीक सै? भाभी, क्यां तै ताने दी जाया करै सारी हाण? ठीक देऊं ताने, होंदे ही कोन्या मरी। जै राम ठा लेवे, तो क्या खतरा जी, वो दिन देखणा पड़े मन्नै। तो भाभी, इब तो मेरे माँ बाबू बैठे हैं, ये अपने आप कर लेंगे, थमने तो चिंता करण की जरूरत ए कोन्या। तेरे माँ बाबू तो नाम नाम के बैठे हैं, ठीक सै। अर जै तेरा बाप भी तेरे नाम का कर्जा ठावैगा ना जी, वो कल नै हमनै पाड़ना पड़ेगा, हमनै देणा पड़ेगा वो। तो फिर मैं थोड़ी ना कहूँ भाभी, मैं तो खुद न्यू चाहूँ पांच माणसां में विदा हो जाऊं। 20 लाख तोड़ा दे के जागी तू हमनै, ठीक सै, पर मैं भी असली हूँ, इसा काम होण कोन्या दूं। कदे तू न्यू सोचती हो धूम धड़ाके तै तेरा ब्याह होगा, आराम तै तू आड़े तै सारा साजो श्रृंगार करके नै लिकड़ेगी, जाण कोन्या दूं। ठीक सै, मैं देखूंगी क्यूकर होगा यो ब्याह, मेरे तै इतनी बड़ी झूठ बोली। तन्नै एक नई खबर का बेरा लग गया है? हैं? तो जी काटेगी भाई। मैं न्यू कहूं या छोरी नाश करके जागी ढूंढ का। क्यों? क्यों के थी? ये बात करण लाग रही थी, जिसकी गेल्यां तुमने रिश्ता पक्का करया है, उस तै लाग रही थी कहण, अक 200 आदमी क्यूकर आवेंगे, दान दहेज कड़े तै देवेंगे मेरे घर के, हैं? न्यू मरी मरी बात करण लाग रही थी। 200 आदमियों का कौन सा मतलब है? कल तो गोद की बात हो रही थी। हाँ, कही उन्नै कि 200 आदमी आवैंगे, न्यू बोल्या हम भी तो जा रहे हैं किसे के, अर म्हारा तो एक ए छोरा है, आगे किसके बाण में लेके जावांगे। मतलब इस बात का तन्नै भी बेरा था? मन्नै कोनी बेरा इस घर में, मन्नै कोई अपना समझता ए कोन्या। सारे तन्नै अपनी समझै हैं, बस तेरे दिमाग की सोच नै ठीक कर ले। आगी ध्यान में, यो वाणा हा बण जाण दे, मत ना खड़ दुखाने करे। हाँ तो बणा लेंगे बणाण आळे, तू करेगा यो वाणा पूरा? यार, फेर वा कच्ची बात करण लाग रही है, क्यां तै कोन्या करूंगा, मेरी बेबे बन के। पक्की मन्नै नी बेरा, ढूंढ नै गिरवी धर द्यो। कड़े तै ल्याओगे रुपये? 20 लाख रुपये लागेंगे इसे ब्याह में, जिस ब्याह के तुम ख्वाब ले रहे हो। कोई दिक्कत कोनी है। आज उन्नै न्यू दिख गया अक म्हारे रिश्तेदारां के हम भी जा रहे हैं, म्हारे भी आवैंगे। अरे कल नै रिश्ता पक्का करे, जब मुंह माथा क्यों ना फूक्या अगले नै। न्यू करो, एक काम करो, नाट जाओ अगले नै, न्यू कह द्यो हम यो ब्याह करदे कोन्या। देख कितनी घटिया बात करण लाग रही है, न्यू क्यूकर नाट जावां, छोरी का रिश्ता तोड़ देवां, तड़कै लोग म्हारी में कमी काढेंगे। तोड़ द्यो, ठीक रहोगे, रुपये कड़े तै द्योगे इतने? कोई लूला लंगड़ा देख के नै टपा द्यो इसनै घर तै। तो तू कोन्या टपाई तेरे बाप नै? म्हारी की ब्योंत था। तो ब्योंत था तो यार, हम थारा ब्योंत ना बरतोगे, हम म्हारा हिसाब तै काम करांगे। हाँ, तो वो तो कहूं, थारा हिसाब चार आदमियां नै बुला के नै इसकी चुन्नी उठा के नै टपाण का सै, अर तुम बुलाओ 200 आदमियां नै, अर टेंट गाड़ोगे तुम साबत गाल में, हैं? ब्योंत सै जब बोल रही हूँ मैं, बिना ब्योंत तो ना माणस की आवाज भी कोनी लिकड़ै। यार, तू तो घणी गेल पकड़ रही है, हैं? मैं तो तन्नै समझाण लाग रहा हूँ, कोई दिक्कत कोनी है, सारे जणे इकट्ठे मिलके लागांगे, न्यू न्यू तो करांगे। सारे जणे नी, तू और मैं तो लागां ही लागां कोन्या, बता दी है। तू मानै कोनी, मैं न्यू कहूँ, जुकर मैं कहूँ ना, न्यू कर ले, इसमें तेरी भलाई है। इस तरह बसा ले ढूंढ नै। घणी भूंडी टॉर्चर करण लाग रही है। और जे न्यू न्यारे बैठांगे ना, कल मुसीबत आपणे पड़ेगी, तो यो परिवार आपणे कानी मुंह करके भी ना देखेगा। मन्नै क्यां नै चाहिए तेरा परिवार? मेरा परिवार बतेरा लंबा चौड़ा सै, मेरे मुसीबत पड़ेगी ना, मेरा परिवार खड़ा होगा। हाँ, तो फिर मेरे गेल्यां तो कुत्ता वाला काम हो जाएगा यार। क्यां का कुत्ता वाला? मैं खड़ी तेरी गेल्यां, मेरा परिवार तेरी गेल्यां तो खड़ा होगा। हाँ, तो फिर मेरा परिवार तो तू न्यारा पाड़ण लाग रही है। के है परिवार में? पीसा का सहारा होया परिवार है, वो तेरे धोरै सै कोनी, ना तेरा परिवार धोरै। ठीक सै, चादर हो ना जितनी, माणस उतने पां पसारने चाहिए। ये तो इतने इतने पां बाहर काढै हैं। यार, पां हमें खुद क्यों बाहर काढां थे? बकवास करने की जरूरत नहीं है। हम तो चाहवां तन्नै या गलती करी है, मेरे तै ना बता के नै। अरे यार, इब्बे बेरा पाट्या मन्नै कि मैं नहाण धोण की तैयारी कर लेने दे, कोलगेट करूं था यार, इतनी बार हम तन्नै आके नाड़ै मुद्दा ठा दिया यो। हाँ, मुद्दा ठा दिया तन्नै यो। तू समझ गया होगा ना मेरी बात नै, घल गई होंगी ना भेजे में। घल रही है मेरे तो। हाँ, बस तो तेरा बाप करेगा, तेरी माँ कर लेगी, और एक तेरा वो भाई है, वो कर लेगा। आपां नै कोई मतलब नहीं, कोई लेगा देगा नहीं अपणा। भाई साहब, इस तरह करवा सकते तो है ना, बाबा बन जाना तो ही ठीक सै। अरे सुसरी रांड नै के खुट्टा गाड्या बता, इस टाइम पर बता मैं नहीं करूँगा तो और कौन करेगा भाई? पड़ी रहने दे इसनै, जो करणा हो तो करणा ही है, बाकी भगवान भली करेगा। माँ, जै न्यू बखेड़ा चालेगा ना, तो ये ब्याह किस तरह बनेगा? अर देख, बड्डे भाई का होणा तो बहुत जरूरी है, तू छोटी बात ना करै नै, समझा उसनै। भाई, कितने की समझावां, मन्ने तो 20 बार कह ली, अर मैं तो एक ए बात सोचूं हूँ, यो ब्याह नी हो ले, इतने प्रदीप ने नेड़े भी मत आण द्यो। ना इतना रांझण खाण मचा रख्या था छोरे का जी ने। एक बार तो बात मैं जिब्बे करण ने होई थी, फेर मखा ना, इब तो ठीक कोनी, या और घणी गळ में घलाई दी इसका। इब न्यू बता, मेरी भाभी ने के जोर आवे है, हैं? अर छोरी किसे कुंवारी रही है के? ब्याही तो जाएगी छोरी। इसने तो खूब जोर आ रहा है भाई। अर कितनी प्यार तै समझा ल्यो इसने, चाहे कितने गुस्से तै समझा ल्यो, फेर भी इसने आप आली खिचड़ी पकाया बिना इसका बेरा ना के सूत कोनी आती। या खिचड़ी माँ थोड़े दिन पकेगी, उसने न्यू देखना चाहिए, अक छोरी ताईं आश्वासन देना चाहिए अक रेखा, तू चिंता ना माने, सारा सब किमे हम करांगे। ठीक है, या हुई बेरा कोनी, गेल ने खचांती जा है। ना, इसके के भाभी कोन थी भाई? या गाड़ी जिद इसकी भाभी ने ये बखेड़े खड़े करे थे के? या अपनी छाती पर हाथ ना धर के बात करती। जै कल ने इसकी माँ के जी की या भी चाहती इसकी भाभी, तो या क्यूकर कर दे रे? हैं? अरे या अपना कान कोन देखदी। मैं तो न्यू कहूँ भाई, पायां बळती कोन दिखै, पाड़ बळती दिखै। भाई माँ, चाहे पायां बळती दिखो और चाहे पाड़ बळती दिखो, देख, छोरी तो बारणे ठाणी पड़ेगी, चाहे किमे भी हो चाहे। और ठीक सै भाई, प्रदीप ताईं कहण की टाल कर देंगे। आ गया बाबू। के बतलाण लाग रहे सो? आ गया के? बाबू, के रहा? ये रहा भाई, छह जगह हांड्या। एक जणा हाँ भरी सै, 30-40 हजार रुपया की बस। 30-40 हजार रुपये? टंट की टोपी, टोपी कोन लेणे ने। उन में ना किमे बनाण का भी लेणा पड़ेगा, रसोई का सामान भी लेणा पड़ेगा। बाबू, उस तै काम ना चले। उस दिन के कहा था, चौड़ी छाती करके, तन्ने कोई मतलब कोनी, खुला हाथ बरतिए, पीस्यां की तो मैं धूम ठा दूंगा। पैसे उसने मिल्या करे जिसके धोरे दो आने हो। हाँ, उलाहने देण पे तो तैयार रह, तन्ने न्यू बेरा सै के, बाछरू खूंटे के ताण कूदे करे है, जड़ै भी जा नै, जांदी ए उलाहने मिले। तेरी औलाद के करे सै, कड़ै कामयाब सै, देगा कड़ै तै तड़का, आज हम दे द्यां तो ये सुणन ना मिले मन्ने। फिर क्यों छाती के बटन खोल रहा था? अरे बाबू, किसी बात करण लाग रहा है, अक औलाद कामयाब कोनी? तेरी औलाद कामयाब कोनी? हमने कोई किसी का खून कर रखा है? हम गलत चल रहा हैं, हैं? नौकरी की बाट देखण लाग रहे हैं, लाग जाऊंगा। बात नौकरी लागण की कोनी अशोक, बात सै व्यवहार की। सुथरे व्यवहार करोड़े और नै तो मन्ने किसे ने किमे कोन कहना था। दुनिया थारे पै आंगली ठावै सै। किसी बात सै बाबू व्यवहार की, हैं? किसा व्यवहार मार रख्या हमने, रपिये मार रखे हैं किसे ने? और ठीक सै ना, अपणा घर ना रह आराम तै। आगे का ये जो करना है ना, वो मेरे पे छोड़ दे, मैं करूँगा के लेणा है, के ना करना है। व्यवहार मारण की बात कोनी, मैं न्यू कहूँ, जै ताम ही थोड़े लायक दिखदे और नै, तो थारे कानी कोई आंगली कोन ठावै। दुनिया के कहे, पढ़े पढ़े सै, कामयाब तो होके दिखाओ कोनी। इस बगड़ ने न्यू भी बेरा है, अक इनकी बहू किसी आ रही है, और नासी पाणी प्या री है, ठीक है, व्यवहार तो उठै खत्म हो रहा है। और इब ने किते किसे धोरै जाण की जरूरत ना है, मैं जाऊँ पीस्यां खातर। देख ले, ले, जै थोड़ी कह दे ना, तो बालक न्यू सिर पर का कूदे सै। फिर तेरे ती कही थी, तन्ने कर दी थोथी धर दी, हैं? मार दी होगी मोधी। मैं तो जिसी बात थी, उसी आके बता दी। बस ये बात तो ले मैं भी बता दूंगी। अक फलाणी न्यू बोली, मन्ने देखड़ी न्यू बोली। बस ये बात तो राह घाट हो जाएगा किमे। फिर तू न्यू कर ले, ले तेरे लिए चुंदड़ी ओढ़ के मैं बैठ जा, तू ही सुलट ले ब्याह बस ने। आखिरी में यही काम था, या सुणन ने मिलगी, है या क्यों? सुणन ने मिलगी, देखी ने देना चाहिए ना मेरा साथ, और या भी मेरे में खोट काढ की जांदी रही, जाणै सब क्याहें का चोर मैं ही सूं। उठा ली ना तो बढ़िया हो जाए काम। हेलो रविंद्र भाई, न्यू कहूँ था, देख परसों ही मन्ने तेरा का जिक्र करया था रे भाई, बेबे का ब्याह है, अर पीस्यां का तो भाई तन्ने सारा लाणा पड़ेगा भाई। सहज सहज तार दूंगा तेरे, ब्याज समेत दूंगा, चिंता ना कर माड़ी सी भी। हाँ, कोई दिक्कत कोनी भाई, तू करवा पीस्यां का प्रबंध है, 2 का बने, 2.5 लाख का बने, 3 का बने, जितना ही बने नी करवा तू। ठीक सै भाई, बाकी मैं शाम नै आऊँ बीघा बैठक में, इतना करिए जगह। ठीक सै। भाई, क्यां तै अपनी बसी बसाई गृहस्थी में आग लाण लाग रहा है? भाभी ने बेरा पाटे बिना तो रहवै कोन्या। किम्मे बेरा कोना पाटै लाडो। देख, तू मेरी भी जिम्मेवारी है, ठीक सै? इब तेरे तै पहला मैं ब्याह रख्या हूँ, घर गृहस्थी आला हो रहा हूँ, काल नै ये लोग मन्ने जीण नहीं देंगे। न्यू कहेंगे, खुद का ब्याह तो करवा के बैठ गया कोड़ नै, अपनी भाण के ब्याह में खड़्या होण जोगा भी कोनी होया। इस रांड के हिसाब तै चालूंगा ना बेबे, तो या तो मन्ने जमा जीते जी मार देगी, सारां तै मेरा मुंह मुड़वा देगी। कोई बात कोना भाई, देख तेरी जिम्मेवारी भाभी है, थम अपनी गृहस्थी ने सुथरा ढाल बसाओ। मेरे खातर बाबू रहा और भाई अशोक रहा, ये कर लेंगे। बेबे, या निर्भाग रांड सै, इसने ऊंच नीच का कोन्या बेरा, इसने खाणा खाणा आवे है, खुआणा कोन्या आंदा। इसकी पैड़ां कोन्या चालां आपां बेबे, अर ना मैं इसने बेरा पाटण दूं, सारा प्रबंध कर ल्यांगे। क्यूकर अपने मन नै समझाण लाग रहा है। घर में माणस तै किमे बात लुक्या करै? एक बात बताऊं तन्नै, तू इबे ब्याही थ्याई कोनी है, ब्याह थ्या हो जाएगा, बालक चिलक हो जाएंगे, समझदार बन जाएगी ना, जद तन्नै आपे हिसाब आ जाएगा। घर का जो मुखिया होया करै ना, जो घर का लेणा देणा राखै है, वो पूरी बात कदे भी लुगाई नै कोनी बताया करदा। क्यों? क्योंकि जे सारा भेद बता देगा ना, तो वा लुगाई उसनै किमे करण ए कोनी दे। रोज खड़दुखाना राखैगी, फलाणा कना जाई, उस पै इतने पीसे क्यों ल्याया, कित लागे? बेबे, यो घर गृहस्थ एक इसा खड्डा है, इसमें ना तो रुपये लागदे हैं बेरा पाटै, ना रुपये आंदे हैं बेरा पाटै। काम चलाणा पड़ै, काम के हिसाब तै। मैं अपने आप देख ल्यूँगा। अर रविंद्र सै ना, एक नंबर का बालक सै, किसे का किमे जिक्रा कोन करै बेबे। साल का टेम मांगूंगा, दो का मांगूंगा, मैं अपने आप टेम पर दे दूंगा। तू चिंता मत ना करै, तू अपणे आराम तै रह, भोंकण दे रांड नै। फिर भी भाई, मैं तो न्यू ए कहूँ, मेरी वजह तै क्यां तै ढूंढ में आग लावै? तेरी वजह तै ढूंढ में आग क्यों लागे बेबे? तू वो बिराणी है के? धक्के तै बड़ रही इस घर में। ए म्हारी भाण सै इस घर में, तेरा भी जन्म होया सै बेबे। म्हारे ती सब किमे दे दिया माँ बाप को, तो तेरे ती भी हम किमे करांगे, अक न्यू बैठे रहवां? कोई ना भाई, भाभी ज्यूकर कहवै ना, तू न्यू ए चाल्या कर। या तू पड़ी रहण दे नै उसनै, रांड नै। एक का सब कुणो भोंकी जाएगी, आपां नै सुणनी ए कोनी बेबे उसकी। आपां नै तो यो बाणा काढणा सै, अर हंसी खुशी बेबे तन्नै विदा करांगे, अपणा घर बसाइए बेबे, उल्हाणा काम करिए ना, हैं? जा, कर ले आराम, उसकी ना सुण्या करो ज्यादा। छोरी नै और चिंता होगी। आज सी खानाबदोश रांड आई है। न्यू कोनी अक तेरे एक नणद सै, हैं? राजी खुशी तै गेल लाग लुग के ना अपणा करके नै जुगाड़ री तरां धूमधाम तै ब्याह करां, गाम आळे जिक्रा करैं अक भाभी हो तो इसी हो। लेकिन बुराई लेणी रांड नै, माटी कुटवाणी। ले जा आऊं एक बार। बेरा ना किस तरह सल्ला बैठ गया। नरेश। सुणा दे अशोक। राम राम भाई। राम राम। ठीक सै ना? बस। क्या लग रहा है? दिखता है कोनी तू? कित ना, एक बार बैंक में जाके आया था। अच्छा रे। अरे बैंक में जाके आया तो न्यू कहूँ हूँ। देख नरेश, बुरा सा ना मानिए ना। बेबे का ब्याह मांड रखा है, 10 एक दिन रह रहे हैं। बेरा। हाँ, तो 3 एक लाख रुपए की सहायता दे रै, ब्याज पीसे दे देंगे। अरे अशोक, रुपया आली तो यार मैंने प्लाट ले लिया, अरे एक ही रजिस्ट्री करवानी थी, उसमें लागे सारे। अच्छा रे, देख ले फिर भी यार, तू तो फिर भी बैंक में जाके आके उनके कढवा के ले आया होगा। बस घणे कोन कहंदा, 3 एक लाख रुपए को बस। बैंक में अशोक मैं लोन खातर गया था, मन्नै आप जरूरत सै रुपये की। तो भाई नरेश, न्यू कहूँ हूँ, फिर और किसे तै बात कर ले। अरे अशोक, जिस पे लेणे हो ना मैंने, उन पे सब पे ले रखे हैं। वा तो बात मानूं हूँ, न्यू भाई थारा फिर बड्डा कारोबार है। अरे तमने न्यू कोनी 2, 3, 5 लाख रुपये कोनी घणी बड्डी माया। अरे म्हारे भाई यो देख, हमने छोरी का ब्याह करणा है, यो काम सलट जाएगा। अरे मैं तन्नै हाथ जोड़ के कहूँ, अरे हाथ ना जोड़ अशोक, तेरी बात सही है। जै ये प्लाट नहीं लूँ मैं, तो ते मैं साथ दूँ। देख ले भाई नरेश, ये तो बेइज्जती आले काम हो रहे हैं, मैं तेरे आगे कहूँ या बात। तो ये तो टाइम है अशोक भाई, किसे और पे बेरा पाड़ ले। भाई, 10 ही दिन रह रहे हैं, किसा टाइम है? ना, उसका एक दो और हंगामा, उन पे बेरा पाड़ ले, साथ देंगे, इसी बात। दलबीर घर का नहीं था के? हाँ, हाँ, देखा तो मैंने नहीं था वो। भाई, चाहे तो दलबीर हो, चाहे कोई हो, पीसे दे कोनी। अशोक, बेटा न्यू बता, कितना पीसा जुगाड़ होया सै? बाबू, यो तो मजाक बन गया एक। ठीक, मैं तो पूरा गाम राम में हांड्या, किसे नै हाँ ना भरी। ठीक है, किसे ने तो प्लाट ले लिए, कोई छाया बनाने लग रहा है, कोई आपके घर के काम करने लग रहा है, सब आप आपके काम गिणावैं हैं, किसे नै हाँ ना भरी। म्हारी छोरी का ब्याह के ऊपर सारे नै कोठी भावै हैं के? इब के होगा, न्यू तो बता दो मन्नै। के बताऊं, वो न्यू कह्या करै हैं, बाप दाद्यां नाम चाल्या करदा, बोल पे पीसे मिल्या करदे। इब बेरा ए कोनी, या इसी दुनिया बदली सै, मतलब के रिश्ते रह रहे सैं। किसे धोरै कोई दो आने सैं तो कोई मैं फोन किसका सै? के कोई मांगणिए का होगा, देणिया तो कोई सै कोनी। बाबू, सही कही किसे नै, हथियार हाथ का अर पैसा पास का, वो एक काम कर सकै है, नहीं तो किसे बस की बात ना है। न्यू सोच ले, या बेइज्जती तो अपनी बननी है। अर मैंने बाबू, तेरा तो यार था वो धनपत, उससे पूछ लेंदा, उसके छोरे तो बाहर रहे हैं। बेटा, टेम पर सब किमे धोखा दे जा है। अपणा ज्यादा विश्वास करे करदा मैं उसके ऊपर, लेकिन वो भी नाट गया। एक बात है बाबू, कोई यारा ना रह्या ना किमे कोन रह्या। न्यू कह्या करदे अक बेटी नै गाम राम नै भार्या होया करै, माँ बाप नै नहीं। अर इब तो नै बस माँ बाप नै भार्या हो रही है। गाम राम तो खेमा ना रहा। ठीक है बेटा, पहले टेम और उठ बैठ को रही, आजकल ए मतलबी दुनिया होगी। मैं बोली थी तने या बात, उसे दिन ए बोल गई थी, किसे ने मेरी बात पर गौर कोनी करी। के करूं, मैं तो न्यू सोचा था छोरी का ब्याह अर छेजी किसे की रुके नहीं करें सैं। अर मखा तू ब्याह मांड दे, सब किमे तेरा साथ देगा। मन्ने न्यू बेरा था कि दुनिया मतलबी होगी। ये सारी समस्या मेरी वजह तै आ रही है। जब मैं अपने आप पे नै खत्म कर दूँ, तो माँ बाबू की या चिंता खत्म हो जाएगी। हाँ रेखा, ये तेरा सही फैसला होगा, खुद नै खत्म कर दे। रेखा, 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 ये के बात होगी? हैं? के रासा है? हैं? के गए? बता। भाई, मरण दे मने। क्यां तै मरण दे? भाई, सारी समस्या मेरी वजह तै है। मैं मर जाऊंगी ना, सारा बोझ उतर जाएगा थारे ऊपर तै। मरण दे भाई। सही कहण लाग रही है या, मरण दे इसने। मैं भूल, मेरे क्यों मारे है? पर मर जा, जाड़ में मारूंगा मुक्का मैं। न्यू बता दे बेबे, तन्ने कौन के कहो था बेबे, तू क्यां खातर मरण चालै थी? ना भाई, सारी समस्या की जड़ ए मैं हूँ। अर जब मैं अपने आप ने खत्म कर लूंगी, फिर तुम किसने ब्याहोगे? फिर तो बोझ खत्म हो जाएगा। करड़ा काम है बेबे, हैं? म्हाम तो न्यू ए तेरी गेल गेल हो रहे हां, तू अपनी मर्जी तै चालण लागी बेबे। इसा के कर दिया इन्ने? अरे मरण भाजै थी, फांसी घालै थी। या ना मरेगी तो हम मरांगे। तू मर जा, तू मर जा। मैंने कोई अच्छी बात नहीं है। हाँ, मेरे सुसरे की टांगड़ियां तोड़ करूंगा, कट जा तेरी रांद, लिकड़ जा उरे तै। क्या लिकड़ जाऊं? घर नहीं मेरा? तू लिकड़ जा, मैं तेरा थोबड़ा तोड़ दूंगा मार मार के खोसड़े। हाँ, चल जा। अरे समाई राख लियो, समस्या तो एक एक कोन सुलझे, धक्का तै दूसरी समस्या। तो बाबू बिघन की खाट या ए तो है, इसे के कारण तो छोरी जोड़ा ठा के भाजी है। मेरी बात सुन ले छोरी, आज तो तने बात सोच ली है, आगे तै कदे सपनों में भी ना सोच लिए। रेखा, तने यो के कदम ठाया बेटी? एक हम ही मर गए थे, बे तो जीण लाग रहे थे। ना माँ, मैं खत्म हो जाऊंगी ना, थारी जिंदगी सुथरे ढाल चलेगी। मेरी वजह तै हर रोज मरण लाग रहे हो थम, और मैं ऐसा ना चाहती माँ। बेटी, तू क्यां ना खाई, तू न्यू बता, तेरा बाप जीण लाग रहा, तेरे दो लड़ा बरगे भाई रहे, हम ही ना सोचणी कि मैं सोचणी सवा, वो तू ओट कदम ठा जागी, हम तो जिंदा जी मर गए। बाबू, मैं के करूं, मजबूर हूं मैं। तू ना करे किमे भी, मैं करूंगा आज। ना मैं मजबूर, बतेरे दिन रह लिया, अपना झोला झंडा ठा ले और उरे तै चलती फिरती नजर आ। मैं क्या झोला झंडा ठा? को चलती फिरती नजर आ जाए। तो कोई बात कोनी है फेर। बैठा। मैं कोन जांदी किते भी, जो करना कर लियो फेर, ठाण का कौन सा मतलब है? तन्ने तो बिघन जगा रखा यो, हैं? अरे नास की टाटी, जिस दिन तै छोरी मांगी ना, उसे दिन का तन्ने खड़दू खाना कर रखा। फलाणे कोन कर दूं, ढिकड़े कोन करण दूं। तेरा बाप का कभी आए बात कही है, तेरा भाई का कभी आए बात कही, कदे तन्ने जरूरत पड़ जा तो। तेरी भाभी थारा बांगड़ मारेगी ना, जिद बेरा पाटेगा तमने। उस सरसेंडी रांड तो। अरे तो अगला क्या, तो हाथ पांव जोड़ लेंगे भाई, ठीक, छोरी तो घालनी पड़ेगी। क्यां खातर जोड़ लेंगे? धूम धड़ाका तै करांगे। धूम धड़ाका तै तो जिद करांगे ना कि मैं हाथ पल्ला होगा। और क्यों बहू के सिर पर चढ़ रहा, कमी तो अपना में है, प्रबंध तो अपना तो कोनी होण लाग रहा। बाबू चिंता ना करे, प्रबंध तो मैंने कर रखा है। मेरी बात सुन ले, चाहे ऊंची कूद और चाहे नीची कूद, मेरी भाण के ब्याह में खूब खर्चा लगाऊंगा। और तेरे पे जो बने ना, वह कर लिए तू। कुछ कोनी करती मैं। ठीक सै, कर लियो जो करो, किमे कोनी कहूँ। किमे कोन कहूँ, कही है ना तू। अरे घर में रोना पड़ रहा, बता, बाहर के अंदर बात पावेंगी बाबू। अरे तो तू बहू ने तो धमकाण लाग रहा है कि मैं प्रबंध करया सै, कोई कैसे? अच्छा बाबू, मैं के नशा में बोलूँ हूँ? होश होश में हूँ मैं, और बताए दी सही। सारे रुपया प्रबंध हो रहा है, बढ़िया ठोस माणस है, कद्दे भी दिक्कत कोनी आण दे। तो भाई, या बात पहली ही बता दे रे, बाबू गाम में हांड हांड की जूती घसाई दी। तो बाबू, पहली कुकर बता दूं, घर में हालात तो कोन थे इसे बताण आले। ठीक सै, बन गया ना काम। अर भाभी, हाथ जोड़ के कहूँ, ब्याह में ठीक ठाक रहिए, ठीक है? कदे रिश्तेदारां ने न्यू बेरा लागे, अक इन घर में यो बखेड़ा हो रहा है। ना ठीक नहीं रहोगी तो नासां तुड़वा लेगी, काल कोन छोड़ा, दाब में कोनी रहूं मैं, बतेरे दिन रह लिया गुलाम तेरा, ठीक सै? कोनी कहंदी किमे भी, और जितना हो पाओगा मैं भी सहयोग करूंगी। हाँ भाई, बहू का मैं पड़न की जरूरत कोनी। ए बोड़िया, मेरी भी यही रिक्वेस्ट है, ठीक सै, इस छोरी का ब्याह ढंग तै हो जाण दो। तब कह तो दई बाबू, आके सहयोग करूंगी। चल फिर चलां, आजा। चलो। राम राम जी सारयां ने। तो वीडियो आपने देख ली, किसी लगी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट करके बता दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर लियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।